इक जंगल दा राजा शेर बड़ा बुड्ढा होई गेआ। इन्ना बुड्ढा होई गेआ कि हून ओह् शकार बी नेहा करी सका दा। ते उन्नै इक लोमड़ी गी बलाया ते उसी आखन लगा कि अज्ज तू अग्गें तू मेरी सलाहकार ते तू रोज मेरे बास्तै इक शकार तुप्पियै आह्नना, नेईं ते में तुगी बी मारियै खाई ओड़ना। लोमड़ी आखन लगी, "ठीक ऐ महाराज।" दूए दिन लोमड़ी चली पेई शकार तुप्पन। शकार तुपदे तुपदे उसी इक गधा लभदा। ओह् गधे कोल जंदी ते गधे गी आखदी, "गधे वीर, साढ़े राजा होर तुसें गी बुला दे, तुंदे कम्मा परा बड़े खुश न ते तुसें गी ओह् अपना मंत्री बनाना चांह्दे न।" गधा आखन लगा, "नेईं, नेईं भैने, शेरा मिगी खाई ओड़ना।" लोमड़ी आखन लगी, "नेईं गधे वीर, तुस इन्नी मेहनत करदे, इन्ने समझदार ओ, तां ते राजा तुसें गी मंत्री बनाना चांह्दे। चलो तुस मेरे कन्नै, तुसें गी कक्ख निं होंदा।" गधा बेचारा लोमड़ी दी गल्लें बिच आई गेआ ते लोमड़ी कन्नै चली पेआ। जि'यां ओह् शेरे दी गुफा कोल पुज्जेआ ते शेरा मारी झलाफ ते गधा मारी ओड़ेआ। गधा बेचारा मरी गेआ ते शेर लेई पेआ उसी खान। जि'यां खान लगा ते लोमड़ी ही चलाक, ओह् आखन लगी, "महाराज, तुस एड्डे बड्डे जंगल दे राजा होइयै ते इसी बगैर हत्थ मूंह धोए खान लगी पे। जाओ, पैह्ले हत्थ मूंह धोई आवो।" शेर आखन लगा, "भैने, गल्ल ते तू स्हेई आखा दी, आया मी हत्थ मूंह धोइयै।" शेर गेआ हत्थ मूंह धोने ते पिच्छुआं लोमड़ी ही चलाक, उन्नै केह् कीता, गधे दा दमाग गै खाई। शेर जेल्लै हत्थ मूंह धोइयै आया ते उन्नै दिक्खेआ गधे दा ते दमाग गै निं बिच, ते आखन लगा, "एह्दा दमाग कुत्थै गेआ?" लोमड़ी आखन लगी, "महाराज, जे एह्दे दमाग होंदा हा ते मेरे कन्नै औंदा हा चलियै तुं'दे कोल?" शेर आखन लगा, "गल्ल ते स्हेई आखी तू।" ते आखने दा मतलब एह् ऐ कि मित्रो, कोई बी कम्म करना ना ते अपने दमाका कन्नै करना। कदें बी कुसै दी मिट्ठी मिट्ठी गल्लें बिच आइयै ना जल्दबाजी बिच कोई कम्म निं करना।